का तोहनी लोग के पता बा कि इ लड़की के हई? इनकर बैकग्राउंड जान के तोहनी लोग के आंख में आंसू आ जाये। इ लड़की के नाम है करिश्मा कक्कर और इ लड़की उहे हई जिनकर खेसारी लाल यादव संगे छठ के गाना आयल बा। और खेसारी लाल यादव संगे आवे से पहले इनकर एगो गाना बहुत ही वायरल भइल रहा, जौन गाना के नाम है ए सखी पियवा दुलारे। इ गाना ग्राउंड लेवल पर बहुत ही तेजी से बाजत रहा और अभी तले बाजता। और इनकर गाना के धुन पर पवन सिंह के नवरात्र के गाना भी आयल रहे, जौन गाना के बहुत ज्यादा लोग पसंद कैलक। और इनकर गाना के धुन पर बहुत सारा सिंगर के गाना भी आ चुकल बा। इ लड़की के स्ट्रगल कहानी सुन के अपने के आंख में आंसू आ जाये। ये अपने घर में सबसे बड़ है और जानता नहीं इनकर पापा का करलन, इनकर पापा ठेला चलावलन। तो अपने सोच सकता नहीं कि इनकर आर्थिक स्थिति का हुई। पहले इ एगो चैनल से गाना गावत रही, जौन चैनल के लोग इनके साथे धोखा कर दिलक और उ चैनल से इनके के हटा दिलक। फिर भी इ हार ना मनली और कुछ लोग के हेल्प लेके एगो स्टूडियो ओपन कैली और लगातार 3 साल मेहनत कैली और फाइनली इनकर एगो गाना वायरल हो गल, ए सखी पियवा दुलारे, जौन गाना के बड़ा बड़ा सिंगर भी कॉपी कैलक। और आखिरकार इनकर भगवान सुन लेलन, तबे तो इंडस्ट्री के सुपरस्टार खेसारी लाल यादव संगे इनके गावे के मौका मिल। देखिए वैसे तो भोजपुरी इंडस्ट्री में काफी बड़ा बड़ा फीमेल सिंगर बाटे लोग, मगर एगो नेगेटिव पॉइंट ई आ जाला कि इन सब के चलते एक छोट मोट फीमेल सिंगर के बड़ा लेवल पर गावे के मौका ही ना मिलेला। लेकिन खेसारी लाल यादव सच में गरीब के फीलिंग समझेलन, तबे तो हरदम कुछ न कुछ गरीब के हेल्प करते रहेलन। और आज देखी करिश्मा कक्कर के एगो लेवल पर पहुंचा देलन। थोड़ा ही पीछे अपने लोग देखी लोग सौम्या पोखरल के कैसे एगो मुकाम पर पहुंचा देलन, जेकरा बदौलत प्रमोद प्रेमी, रितेश पांडे जैसन कलाकार संगे काम करे के मिलल। सच में खेसारी लाल यादव दिल जीत लेवलन, यही के बंदा सुपरस्टार नके बनल। तो अपने के का विचार बा खेसारी लाल यादव के बारे में कमेंट बॉक्स खाली ही बा। मिलता नहीं अगला वीडियो के साथ, धन्यवाद।